रहीम अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी हदाना अस्सलातु वस्सलामु अला मन अरसलहु हुदा हुवा बिल इह्तिदाए हक़ीक़ नूरन बिहिल इब्तिदाउ यलीक़ व आलिही व अस्हाबिही अल्लज़ीना सइदू मनाहिज सिद्क़ बित्तस्दीक़ वसअदू मआरिजल हक़ बित्तहक़ीक़ सय्यमा इब्ने अम्मिही व वसीयिही व वलियिही व वज़ीरिही व अमीनिही व अख़ीही अशरफ़ी इतरतिही बाबी हिकमतिही नातिक़े हुज्जतिही अली अपने अबी तालिब अल्लज़ी नसबहु अलमन लिल इस्लाम व रफ़अहु ले कसरिल असनाम जाज़िमु आइना कि नवासिबिल आम अम्मा बाद फ़क़द क़ालल्लाहु तबारक व तआला फ़ी किताबिहिल मजीद व फ़ुरक़ानिहिल हमीद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लज़ीना यत्तबिऊन अर्रसूलन नबिय्यल उम्मिय्यल लज़ी यजिदूनहु मक्तूबन इंदहुम फित्तौरात वल इंजील यअमुरुहुम बिल मअरूफ व यनहाहुम अनिल मुनकर व युहिल्लु लहुमुत तय्यिबात व युहर्रिमु अलैहिमुल खबाइस व यज़अु अन्हुम इसरहुम वल अग़लाल लती कानत अलैहिम फल्लज़ीना आमनू बिही व अज़्ज़रूहु व नसरूहु वत्तबऊ नूरल लज़ी उन्ज़िल मअहू उलाइका हुमुल मुफ़्लिहून। सल्लल्लाहु अलैहि मुहम्मद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले सूरह मुबारक आराफ जी 157 नंबर आए मुबारक तव्हांजे साम्हूं तिलावत जो शरफ़ नसीब थियो आहे, जंहिंमें अल्लाह तबारक व ताला हिकु त मक़ामे नबी ॾसियो आहे त नबीअ जो मक़ाम छा आहे। ॿियो इहो ॾसियो अथसि त नबीअ जे अचण जो मक़सदु छा आहे। ॿियो इहो ॾसियो अथसि त तव्हांजी निजात छा में आहे। टे शयूं आयत में अल्लाह तबारक व ताला बयानु कयो त पहिरीं जेको नबीअ जो मक़ाम मरतबो उम्मती जो ज़हन ठाहे वेही रहियो त नबी 40 साल नबी थियो त अल्लाह साईं चयो सभु पाण मुस्लमान बिना फ़र्क़ जे त ही सुन्नी आहे या शियो सभु मोहम्मद पाक जो कलमो पढ़ूं था, क़ुरान ते ईमान आहे, त पाण खे पंहिंजे हिसाब सां नबीअ जो मक़ाम ठाहिणो कोन्हे, उहो मञिणो आहे जेको क़ुरान ॾसियो आहे। क़ुरान छा थो ॾसे? क़ुरान चए थो अल्लज़ीना यत्तबिऊन रसूल नबियल उम्मी, अल्लज़ीना जेके यत्तबिऊन पैरवी कनि था रसूल जी नबीअ जी, उहो नबी जेको उम्मी आहे, यजिदूनहु मक्तूबन इंदहुम फित्तौरात वल इंजील, इनखे पाईंदव त इहो इन जो ज़िक्र तौरेत में अथव, इन जो ज़िक्र इंजील में अथव। ओचितो नबी कोन थियो आहे, अॻु ई नबी आहे, अचे कॾहिं थो ऐलान कॾहिं थो करे, अलॻि ॻाल्हि आहे, पर ज़िक्र हिन जो तौरेत में पा, ज़िक्र हिन जो इंजील में पा। माना जंहिंजो तौरेत में बि ज़िक्र हुजे, इंजील में बि ज़िक्र हुजे, ऐं अञा क़ुरान फरमायो वरी ॿियंदि मुबशिरन बिर्रसूल याती मिन बैदी इस्मु अहमद, ईसा बि ख़ुशख़बरी ॾियण वारो थियो, मोहम्मद जे ऐलान करण वारो, त मूंखां पोइ जेको रसूल ईंदव उनजो नालो अहमद अथव। माना फर्श ते मोहम्मद, अर्श ते अहमद, माना ही ओचितो नबी कोन्हे। ईसा बि ॿुधायो त रसूल ईंदव, माना ईसा खे बि ख़बर आहे त असां सभिनि खां आख़िर में इहो ईंदो जंहिंखां पोइ अचण जी ज़रूरत ई कंहिं रसूल जी न आहे। जो सरदार अची वियो त ॿिया अची पोइ छा कंदा।
इब्राहिम अलैहिस्सलाम बार गायलाए में सवाल ही रहो रब्बना वबअस फीहिम रसूलन मिनहुम यतलू अलैहिम आयातिक व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा। मालिक वो रसूल जो को तुझे आयात जी तिलावत करे किताब हिकमत जी तैलीम दे वो रसूल मुझे औलाद में मोकिल जा। माना इब्राहिम के भी खबर है न रसूल जी तो यो रसूल जो को एड़ो ताए जे मुझे औलाद में अचे न तो मुझा बेड़ा पार थी वने। माना खलीलुल्लाह बि सवालिया त इहो मुंहिंजी औलाद में अचे मुंहिंजी ज़ुरियत में अचे। ईसा अलैहिस्सलाम बि चए थो आउं ख़ुशख़बरी थो ॾियांव त मूंखां पोइ रसूल ईंदव जंहिंजो नालो अहमद आहे। ऐं क़ुर बि चए थो त इनखे पाईंदो हिन जो ज़िक्र तौरेत में अथव हिन जो ज़िक्र इंजील में बि अथव। माना ही ओचितो कोन्हे 40 साल कोन थियो आहे वज़ीफ़ा पढ़ी हिन जो तौरेत में बि ज़िक्र आहे हिन जो कादियानी त ईअं ई था नबी मञनि न त हुन चए इबादतूं नफ़ुल पढ़ी करे कादियाननि हुनखे गुलाम अहमद खे नबी मञो न। जे वरी मुस्लमान पंहिंजे नबीअ खे ईअं ई मञे पोइ उन में ई कादियानी में फ़र्क़ु कहिड़ो थो। आफाइक जो फरमान वरफना वल जिक्र का आफाइक जो फरमान कद जाकुम मिनल्लाह नूर नूरी कुछो आ कुरान मगर के महबूब जा आहिन ना फरमान मदी रखन मन में निरते निशान ॾिसण में दूर खां से शिकिल में शैतान उहे बरजी मुसलमान नफ़ी कनि था नूर जी। नारे असांखे त सोच उहा कादियाननि वारी ठाहिणी न आहे न। जॾहिं असां उन्हनि खे काफ़र करार ॾेई चुका आहियूं त कादियानी काफ़र आहिनि जो उन खे था नबी मञनि जेको ईअं ई नफ़ुल पढ़ी वज़ीफ़ा पढ़ी नबी थी वियो गुलाम मोहम्मद। ठीकु आहे उनखे था नबी मञनि न। अच्छा असीं कंहिंखे था नबी मञूं जंहिंजो तौरेत में बि ज़िक्र आहे जंहिंजो इंजील में बि ज़िक्र आहे जंहिंजे लाइ इब्राहिम बि सवाली आहे जंहिंजे लाइ ईसा बि बशीर आहे बिशारत पियो ॾे ख़ुशख़बरी त मूंखां पोइ रसूल अचणो अथव। ठीकु इहो रसूल हाणे जे उम्मती चवे त मूं जहिड़ो बाबा छा मिथियो तो जहिड़ो कहिड़ी ॻाल्हि आहे जो तो जहिड़ो थो चई हू बि थो खाए पीए आऊं थो खावां पिया हू बि निंड करे आऊं बि निंड करे आऊं बि औलादी हू बि औलादी हू बि घुमे फिरे आऊं बि घुमां फिरां। ॻाल्हि त साॻी आहे न हुन बि चयो त आऊं बशर आहियां असीं बि बशर आहियूं वही वारे ॻाल्हि खे खणे। अच्छा भला जे उम्मतीअ जो मथो ख़राब थो थिए चए थो त नबी मूं जहिड़ो भला वरी उहो खणी ईअं बि चए त आऊं नबीअ जहिड़ो उहो न चवंदो छो जे चए न आऊं नबीअ जहिड़ो त पोइ वरी ॿिया चवंदुसि त चंड ॿ टुकर करे ॾेखार चंड ॿ ककरनि खे कलमूं पढ़ाए ॾेखार। इन करे हू अहिड़ी ॻाल्हि ई कोन कंदो जेका हुनजे ॻीचीअ में पए चए थो इहो चवंदो ई कोन त आऊं नबीअ जहिड़ो चए थो नबी मूं जहिड़ो पर नबी तो जहिड़ो छो हू बि खाए पीए थो आऊं खां पियां थो हू बि अच्छा पोइ उठ बि खाए पीए थो उठ बि घुमे फिरे थो उठ पाण वधीक ॿार खणे थो माण्हूअ खां माण्हूअ खे बि खणे पियो घुमाए। ठीकु आहे उहो बि निंड करे थो। ठीकु आहे उहो बि ॿार ॼणे थो उठ ठहियो सॼो तोखे रुगो उठ दिमाग़ चइजे त बि चिड़ी पवंदे आऊं वरी उठ दिमाग़ आहियां वरी उठ दिमाग़ पोइ छा आहे तो मैं उठ दिमाग़ चवण सां उठ त तोखां पाण वधीक थो कमु करे केॾियूं मंज़िलूं तय करे अच्छा चए थो न उठ खे अकुल कोन्हे। अच्छा तो वटि अकुल आहे इन करे तूं चिड़ी थो त उठ दिमाग़ बि न चइजनि माना तो वटि अकुल हुजण जे करे न तो जहिड़ो उठ न घोड़ो न गॾो न भोलड़ो न हाथी
माना को भी जानवर इंसान जड़ो इन करे कोने जो इंसान वट अकुल आहे। अच्छा तो वाकई अकुल वॾी ॻाल्हि आहे, पर अकुल खे त अकुल वारा सम्झनि था न, वही खे त अञा अकुल वारा सम्झी कोन सघिया त वही आहे छा। वही खे त वेठल बि कचहरी में कोन सम्झंदा न, जो उहे बि इहो ई चवण लॻा त वही ईंदी त नबी गश थी वेंदो। बाबा जे गश थी वेंदो त पोइ हौशी कोन हूंदुसि त ॿुधाईंदो कीअं हो त हीअ आहे तूं नथियूं जे नबी जो हौश वही अचण सां वञे हलियो त पोइ उहो नबी ॿुधाईंदो कीअं त हीअ आहे तूं आयो हुयो। माना हौश में हूंदो तॾहिं त ॿुधाईंदो न, त माना वेठलनि खे बि वहीअ जी ख़बर न पवंदी। हा पर जे ख़बर वठण वारो त भले ॿार हुजे त पंहिंजी माउ सां बयानु कंदो। चवंदो अम्मा अॼु नाना ते हीअ वही आई आहे। माना होॾां पिया चवनि त नबी गश थी वेंदो त पोइ गश वारो छा ॿुधाईंदो, पर एतिरो त हौश हूंदो जो अहिड़ी वही जो ईंदी जो नंढड़ो ॿार बि सम्झे तॾहिं त माउ खे अची ॿुधाईंदो। जो अल्लामा इब्न हजर अस्कलानी बि लिखियो त जेॾी महिल इहो खजीअ जो दाणे इमाम हसन वातम ते विधो न सही बुखारी मां, त नबी साईं चयोसि अफला तअलम अन सदक़त अलैना हराम, पुट तोखे ख़बर न आहे त सदको पाण ते हराम आहे। अल्लामा इब्न हजर अस्कलानी इन हदीस जी शरह कंदे चए थो ॿार खे कहिड़ी ख़बर त सदको छा आहे हराम छा आहे, पर पुछण वारो आहे नबी। ख़बर पई त हसन आम ॿारनि जहिड़ो न आहे। अल्लामा इब्न हजर अस्कलानी लिखे थो हसन सगीर सिंधीअ में लोहे महफूज़ जो मुताबिक़ त जिन खे वहीअ जी ख़बर न हुजे उहे चवनि नबी असां जहिड़ो। हा नबी असां जहिड़ो या 80 90 जहिड़ा इहे चई नथा सघनि। हा इहो फ़क़ति उते जुमिलो ठहे थो जो क़ुर जो मा कान मोहम्मद अबा आदम मिर्जालकुम, मोहम्मद तव्हांजे मर्दनि जो अबो न आहे। पर वरी जॾहिं हसननि जी ॻाल्हि आई त चई अबना न अबना, तव्हां पंहिंजा पुट वठी अचो, असां पंहिंजा पुट। भाई पुट त उन जा हूंदा आहिनि जिन जो पीउ हुजे, पीउ उन उहो थींदो आहे जंहिंजा पुट हुजनि। जॾहिं मोहम्मद मर्दनि जो अबो ई कोन्हे त पुट कीअं थिया। माना जेके पुट पिया सॾिजनि उन्हनि जो अबो आहे, जिन जो अबो न आहे उहे पुट न आहिनि। छो त मोहम्मद उहो नूर आहे, जेके मोहम्मद जे नूर मां हुजनि त उहे मोहम्मद जा पुटनि, पोइ मोहम्मद उन्हनि जो अबो आहे। ॿियनि खे कहिड़ी ख़बर त मोहम्मद छा आहे, जेके मोहम्मद जे वहीअ खे नथा सम्झनि त मोहम्मद खे छा सम्झनि। चऊं हीउ लिखियल कोन्हे उम्मी पाए, उम्मी आहे माना पढ़ियल कोन्हे। ही मैसेज त मोबाइल में अनपढ़ियल वारनि वटि बि ईंदा त अनपढ़ियल खे चवंदो जा पढ़, पढ़ियल खे चवंदो त पढ़ न। कंहिंखे चवंदो अनपढ़ियल खे चवंदो चवंदो पाणी पढ़ियल कोन आहियां, पढ़ ठीकु आहे। हा उहो जिब्राइल चयो त पढ़, पर नबी चऊं पढ़ियल कोन आहियां, उहो लिखियल किथे आहे। आयत में त कोन्हे न इहा शइ हुजे त आयत में अचे हा, आयत में न आहे त को पढ़ियल कोन आहियां। पढ़ माना पढ़ियल आहे। इन जी दलील छा आहे, जो अॻिते आहे त इक़रा बिस्मि रब्बिकल लज़ी खलक़ खलक़ल इंसान मिन अलक़ इक़रा व रब्बुकल अकरमुल लज़ी अल्लम बिल कलम। उन रब करीम इल्म ॾिनो आहे। हाणे थोरो लिखिया पढ़ाए वेठा न, ॻाल्हि सम्झो। ग्रामर त ताईं सम्झो था, उहो अरबी अंग्रेजी जे लफ़्ज़नि में जुदा हूंदी आहे, पास्ट माना गुज़िरियल वक़्तु, ठीकु आहे। इहो अल्लम जेको आयो न, इक़रा व रब्बुकल अकरमुल लज़ी अल्लम बिल कलम, उन रब इल्म ॾिनो आहे माना अॻु ॾिनो अथसि, गुज़िरियल वक़्त में ॾिनो अथसि। कंहिं बि अरबी दाना वेठो आहे मटियारी परे कोन आहे, कंहिं बि अरबी दाना खां हैदराबाद कराची जे कंहिं बि मदरसे मां पुछे जो अल्लम पास्ट आहे या प्रेज़ेंट आहे। जे जिब्राइल पे पढ़ाए त पोइ लफ़्ज़ अचे हा प्रेज़ेंट जो, हलंदड़ ज़माने जो। ही अल्लम पास्ट माना पढ़ियल आहे, इल्म ॾिनल अथसि न, माना अल्लम इक़रा व रब्बुकल अकरमुल लज़ी अल्लम, जंहिं रब तोखे इल्म ॾिनो न, उहो इल्म जेको मिलियल अथई उहो पढ़। छो जो जिब्राइल पढ़ाइण पियो अचे, पोइ 23 साल त पे नबी पढ़ियो, पोइ पढ़ाई कॾहिं। छो
जिब्राइल हिकिड़ो चक्कर तो कोन आयो न, हर चक्कर आए तू में खणियो आयो, माना इहो पढ़ाइण कोन पे आयो। इहो जेको नबीअ जे क़ल्ब ते क़ुरान लथल हो न, मौक़े मुनासिबत सां अल्लाह निमाइंदो पंहिंजो जेको मोहम्मद पाक मुक़रर कयो, उन लाइ विच में फ़रिश्ते खे इन लाइ त हाणे ही शयूं बयान कर, हाणे ही शयूं, छो जो इन लाइ अञा ॿी दलील ॾियां। नबी पाण वटि छाजे लाइ आयो, पाण खे आयो पढ़ाइण। त उते ॾिसो अल्लमा कोन्हे, उते आहे यो अल्लिमो वल्लज़ी बाअस फिल उम्मीन रसूल मिनहुम यतलू अलैहिम आयाती व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुम। हाणे यो अल्लिमो कंहिं बि ग्रामरदान खां अरबी वारे खां पुछंदो न, अब यो अल्लिमो कहिड़ो सिखो आहे, चवंदो प्रेज़ेंट जो, माना छो जो नबी पढ़ाए थो, इल्मु ॾिए थो, उन लाइ यो अल्लिमो। पर नबी पाण छा अल्लम, माना पढ़ियल आहे, इल्मु मिलियल अथसि, जेको इल्मु उतां रब ॾेई मोकिलियो अथसि न। हाणे जिब्राइल चवंदो इक़रा, हाणे इहो हिननि खे पढ़ी ॿुधाए। हाणे अञा इन ते आउं अर्ज़ु करे वञां। ॾिसो स्कूल में उस्ताद पढ़ाईंदा आहिनि, पोइ एडमिनिस्ट्रेशन जे हिसाब सां जेको हेड मास्टर ॼाणू हूंदो, चवंदो साईं तूं रियाज़ी सुठी थो ॼाणी, तूं हिसाब ॿारनि खे सेखार। जेको साइंस ॼाणो, चवंदो तूं साइंस पढ़ाए, ठीकु। जेको सब्जेक्ट ॼाणो साईं, तुंहिंजी उर्दू सुठी आहे, तूं उर्दू पढ़ाए, जेको सब्जेक्ट। अच्छा, हाणे नबी आयो पढ़ाइण आयो या न, यो अल्लिमो पढ़ाइण आयो, त आख़िर जेको सब्जेक्ट पढ़ाइण आयो, त अल्लाह जेको सब्जेक्ट ॾेई मोकिलियोसि उहो ॼाणंदो हूंदो तॾहिं त पढ़ाए सघंदो। हां, त सब्जेक्ट कहिड़ो ॾेई मोकिलियसि, इल्म जी किताब। उहा कहिड़ी, उन में केतिरो इल्मु आहे, ला रतबियूं वला याबिस इल्ला फी किताबिन मुबीन। ही उहो किताब आहे जंहिंमें हर ख़ुश्क तर शइ जो ज़िक्र मौजूद आहे। जे मोहम्मद वटि ख़ुश्क तर शइ जो इल्मु न हुजे त क़ुरान कीअं पढ़ाए। अञा अर्ज़ु करे वञां, क़ुरान में ख़ुश्क तर शइ जो ज़िक्र मौजूद आहे, पर अल्लाह पंहिंजे हबीब खे क़ुरान में जेका तफ़सील न आहे न, साहिब पंहिंजे हबीब खे ॾिनी अथसि। कीअं? क़ुरान में निमाज़ जो हुकुम आहे, पढ़बी कीअं, जीअं मोहम्मद ॾसे। रोज़े जो हुकुम आहे, रखबो कीअं, जीअं मोहम्मद ॾसे। हज जो हुकुम आहे, कबो कीअं, जीअं मोहम्मद ॾसे। ज़कात जो हुकुम आहे, पर कढबी कीअं, जे मोहम्मद वटि इल्मु ई न हुजे त निमाज़ जी तफ़सील कीअं सम्झाए, रोज़ो कीअं सम्झाए, हज कीअं सम्झाए, ज़कात कीअं सम्झाए। अञा अर्ज़ु करे वञा, मोहम्मद इन लाइ आयो त यअमुरुहुम बिल मअरूफ व यनहाहुम अनिल मुनकर, नेकीअ जी दावत ॾे, बदीअ खां रोके। अॼु जा लिखिया पढ़िया पे थीसिस लिखनि था रिसर्च स्कॉलर, त कंहिं शइ ते डिस्कस कनि था त हिकिड़ी शइ हिकिड़े नतीजे सां थो पेश करे, त ॿियो ॿिए सां, माना हिकिड़ी शइ थो चए, हिकिड़े खे सम्झ में आई त हीअ शइ सही आहे, ॿिए खे उहा सम्झ में न आई त चए थो इहा शइ ग़लति आहे। 1400 साल खां पोइ इल्म हेतिरी तरक़ी कई, पोइ बि वॾा स्कॉलर फ़ैसिलो करे कोन था सघनि त सही कहिड़ो ग़लति कहिड़ो। पर मोहम्मद पाक 1400 साल अॻु जंहिं शइ खे नेकी चयो, दुनिया उनखे अॼु बि नेकी थी सम्झे। जे इल्मु न हुअसि त कीअं ख़बर पयसि त हीअ नेकी आहे। सादो मिसाल ॾियां, अॼु असां वटि थोरो तरक़ीअ लाइ वरी नौजवान कोशिशि कंदा आहिनि त नियाणियुनि खे रोडनि ते आणे उन्हनि में शूर था पैदा करियूं, उन्हनि में आज़ादीअ जो जज़्बो था पैदा करियूं, अजर कई टोपीअ जो ॾींहुं था मल्हायूं, ठीकु आहे। हाणे इन खे हू छा नेकी सम्झंदा आहिनि, पर इन ई जे इहा नेकी लिखिया पढ़िया उन्हनि जा अॻुवान लीडर हूंदा आहिनि, पर जेको पीउ भले अणपढ़ियल हुजे, गैरतमंद हुजे, उहो पंहिंजे धीउ खे छॾींदो हुते, छो जो हू उनखे नेकी कोन थो सम्झे, बेपर्दगीअ खे नेकी कोन थो सम्झे, हू पर्दे खे नेकी थो सम्झे। ॻाल्हि सम्झ में अचे बि आहे न? गैरतमंद भाउ भेण खे उते नथो छॾे, छो नथो? छो हू बेपर्दगीअ खे नेकी कोन थो सम्झे। छा खे थो? पर्दे खे माना 1400 साल अॻु मोहम्मद पर्दे खे नेकी चयो त 1400 साल खां पोइ बि गैरतमंद उनखे नेकी न। जंहिंखे मोहम्मद नेकी चयो, नेकी ऐं रुगो इस्लाम खां हटी करे इंसानियत जे इंसानी गैरत जे हिसाब सां तई गैर मुस्लमान ॾे हलिया वञो, उन्हनि जूं मस्तूरातूं त मथे ते अॻियां रहो ॾेई छॾी।
ना मुहर्रम के ॾिसंदी रो छो ये इंसानी जज्बे तहत वो समझंदा त औरत मर्द के मुंह न ॾेखारे मुंह ढके जो इंसानी नाते सां हू बि नेकी इनखे था सम्झनि जेका 1400 साल को मोहम्मद जंहिंखे नेकी चयो हर इंसान उनखे नेकी मोहम्मद जंहिंखे बदी चयो उनखे बदी था सम्झनि 1400 साल खां पोइ डॉक्टर इंजीनियर लिखिया पढ़िया कॾहिं कॾहिं बहस वेही कंदा आहिनि त मोर हलाल आहे या हराम आहे हलाल हराम जो फैसलो कोन था करे सघनि त इहा मच्छी फलाणी हलाल आहे या हराम आहे पर 1400 साल मोहम्मद बिना कंहिंखां पुछण जॾहिं ॿुधायो हीअ शइ हलाल आहे हीअ हराम इल्मु हसी कोन त हलाल हराम जो कीअं न सही अञा अर्ज़ करियां त क़ुरान अल्लाह जो किताब हर खुश्क तर शइ जो ज़िक्र मौजूद पर तफ़सील मोहम्मद वटि नज़लना अलैकल किताब हबीब असां तो किताब नाज़िल कयो तिब्यानन लिकुल शइ जेको हर शइ खे बयान करे पर उन जे बयान खे वरी मोहम्मद वधीक बयान करे नमाज जो हुकुम आहे पढ़जे कीअं ईअं हुदन इहो किताब में हिदायत आहे हुदन व रहमतन किताब रहमत आहे व बुशरा लिल मुस्लिमीन ऐं इन में मुस्लमाननि लाइ बिशारत आहे किताब हिदायत ऐं मोहम्मद हादी वल्लज़ी अरसल रसूलहु बिल हुदा किताब रहमत मोहम्मद भी रहमत किताब बुशरा बिशारत मोहम्मद बशीर भी नज़ीर भी ये अल्लाह पंहिंजे हबीब में पंहिंजे कलाम में इहो फ़र्क़ रखियो क़ुरान के रहमत चई पर चई रहमतों व बुशरा लिल मुस्लिमीन क़ुरान रहमत ऐं बिशारत मुस्लमाननि लाइ क़ुरान रहमत आहे पर पंहिंजे हबीब लाइ चई वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन मोहम्मद पूरे आलमीन लाइ रहमत आहे हाण मोहम्मद थोरो मूंसां गॾु हुजिजो त पंहिंजे गुफ़्तगू खे समेटींदा पालियो मोहम्मद पाक आयो नेकीअ जी दावत ॾियणु बदीअ खां रोकणु पाक शइ खे हलाल बनाइणु नापाक शइ खे हराम ठीकु भैया सां अनो में इसरो मल अगला ललती कान तलैम बंदगाने खुदा के खुदा जो बंदो बनाइणु आहे बंदनि जी बंदगीअ मां कढी ग़ुलामी जा तौक़ उन्हनि जे गर्दन मां कढी कबीलनि जा जेके सरदार हुआ उन्हनि जे ग़ुलामीअ मां कढी खुदा जो बंदो बनाइणु आहे अच्छा हाणे मूंसां गॾु हुजो हाणे सॼी तक़रीर जो नतीजो था पाण कढूं हाणे हिकिड़ो माण्हू नेकीअ खे नेकी सम्झी करे पियो बदीअ खे बदी सम्झी छॾे पियो पाक शइ खे हलाल करे खाए पियो नापाक शइ खे हराम करे छॾे पियो खुदा जो बंदो बि थियो बीठो आहे पोइ निजात जो हक़दार आहे छो जेको मोहम्मद प्रोग्राम खणी आयो सॼे ते अमल पियो करे कोन्हे आउं त कोन थो चवां क़ुरान थो चए माना इहे सभु कमु करण खां पोइ छा करे फलज़ीन आमनू बिही हबीब जे तो ते ईमान आंदऊं त इन्हनि जूं नेकियूं बि क़बूल इन्हनि जेका बदी छॾी उनजो बि सवाब खुदा जा बंदा थी रहिया उनजो बि सवाब पर जे हबीब तो ते ईमान न थियनि त का नेकी क़ाबिल क़बूल न थियनि अच्छा भला मोहम्मद ते ईमान अथनि ऐं नेकियूं बि कनि पिया पोइ निजात पाईंदा हाणे साईं सम्झी विया मुश्किल पोइ मूंसां गॾु हुजिजो पोइ आऊं का पंहिंजे तरफ़ां ॻाल्हि न क़ुरान जे आयत जा लफ़्ज़ सूरे अहराफ जी 157 नंबर आयत वञी ॾिसिजो तर्जुमो वञी पढ़जोसि माना हबीब इहे सभु कम करण खां पोइ तो ते ईमान आणीनि अच्छा पोइ कामयाबनि न फलज़ीन आमनू बि व अज़रू ऐं हबीब तुंहिंजी इज़त कई हुजे तुंहिंजी इज़त कई हूंदऊं त नेकी बि क़बूल तो ते ईमान बि क़बूल पर जे हबीब तुंहिंजी इज़त न कई हूंदऊं गुस्ताखी कई हूंदऊं अच्छा गुस्ताखी माना नबीअ सां साम्हूं चवंदा न साम्हूं चढ़ण वारे जो त बिना हिसाब जे
हाँ वो शायर उनके तो चे तान तो मुसलमान के कदे गाल समझ में नहीं यार गैर मुसलमान मशीह में 25 देगियूं न्याज जो खंडू मिला थियूं पंज करे मशी करण वारन के विराहे नहीं तो जे हुसैन इस्लाम ने इंसानियत बचाई हुसैन इंसानियत बचाई है पानी बंद करण यो को इंसान जो कम माना इंसानियत खत्म 6 महीनन वारे ते तीर हलाण या का ताके गाल पे बधाए टंडे बागे दे एकड़ो वाणियूं मजलिस कराई दो वो पान पहिरीं न्याज़ नज़र मुसलमाननि खे ॾींदो सॼो ख़र्च कंदो पर वो मौलवी ऐं ज़ाकिर जे पढ़ण खां अॻु पाण पंहिंजो जोश ॾेखारण लाइ जज़्बे सां हिकिड़ो शेर पढ़ंदो ईंधन बनाना मुझको जहन्नम का ऐ खुदा ताकि दुश्मन अली का कलेजा दबा सके सड़ंदो चलो भले सड़ा दो ते दुश्मन जे अली जा जेके दुश्मन ना उन जो गर्दन दबाई अलाए मुसलमानन के कदे अली समझ में अज़रू नबी जी इज्जत कई हुजे किए नबी जी इज्जत मुडे तवजो पंहिंजे तरफां का गाल कोन कंदुस हदीस न आयत बुधो मुनाफिक अल्लाह ने काफर अल्लाह ने मोमिन अल्लाह जो अल्लाह खबरदार कन केड़ो सूरे हुजरात में या अय्युहल्लज़ीना आमनू ला देखो ईमान वारन के भी अल्लाह चए ना भाई वो एडा मोमिन जी तो गाल करया या अय्युहल्लज़ीना आमनू पर गाल तो मोमिन जी पर ईमान तो को तो बचायो सका ना वो तो पारे बचाई न आओ तो आया तो पढ़ा वो बचन न बचन या अय्युहल्लज़ीना आमनू सूरे हुजरात में वनी ॾिसजो या अय्युहल्लज़ीना आमनू ला तरफउ अस्वातकुम फौका सौत नबी वला तजहरू लहु बिल कौल कजहर बैज़कुम लिबैज़न अंतहबत अमालकुम व अंतुम ला तशकुरून ए ईमान वारो ते पंहिंजे आवाज़न के नबी जे आवाज़ खां बुलंद करे न ॻाल्हायो नबी जे अॻियां ॾाढे न ॻाल्हायो को जे नबी ॻाल्हाए पियो ईअं ॻाल्हायूं न वला तजहरू लहु बिल कौल कजहर बैज़कुम लिबैज़न नबी सां ईअं बि न ॻाल्हायो जीअं हिक ॿिए सां ॻाल्हाईंदा आहियो ये कह गाल आयो तो छा थियो अंतहबत अमालकुम अंतुम ला तशुरून ताने अमाल चट थी नमाज रहंदो ना वजू रहंदो ना ज़कात रहंदो ना हिजरत रहंदो मैदान में तो वही तो दे का शय न रहंदी माना हर सब अमाल चट जे नबी सा कहे ॾाढे गाल वो नबी दा किए ॾाढे त अलग गाल वला तजहरू लहु बिल कौल सूरे हुजरात ॾिसजो मुंहिंजो वला तजहरू लहु बिल कौल कजहर बैज़कुम लिबैज़न नबी दा ईअं न ॻाल्हायो जे हिक ॿिए सां सौट माथा त मारो त पुपाड़ दोस्त यार ॻाल्हाईंदा आहिनि ईअं बि न ॻाल्हायो कीअं ॻाल्हाइनि इन लज़ीन यग़ुज़ूना अस्वातहुम इंद रसूलिल्लाह उलाइका लज़ीना इम्तहन अल्लाहु क़ुलूबहुम लितक़वा लहुम मग़फ़िरतुन व अजरुन अज़ीम उहे माण्हू जेके पंहिंजे आवाज़नि खे नबीअ जे आवाज़नि खां हेठि रखनि अल्लाह उन्हनि जे दिलनि खे तक़वा सां आज़मायो आहे उहे परहेज़गार बन लहुम मग़फ़िरतुन उन्हनि लाइ बख़्शिश आहे अजरुन अज़ीम उन्हनि लाइ अजुर आहे अजुर माना बा अदब बा नसीब बे अदब बद नसीब नबी जे अॻियां ॾाढे ॻाल्हाइणो कोन्हे हिकु त नबीअ सां ॾाढे ॻाल्हाइण गुस्ताखी थी क़ुर चए थो अज़रू माना नेकीअ ते अमल कनि बदीअ खां बचाइनि पाक शइ खाइनि नापाक खे छॾीनि ख़ुदा जा बंदा थी रहनि हबीब तो ते ईमान पाणीनि पर जे तोसां ॾाढे ॻाल्हाईंदे सभु ॻाल्हियूं ख़तमु ॾाढे ॻाल्हायूं सभु ॻाल्हियूं ख़तमु इहा बि गुस्ताखी थी भला ॾाढे बि कोन था ॻाल्हाइनि हिकु जोड़ो बि कोन था ॻाल्हाइनि वेठा वीचारा अदब मट करे वेठा आहिनि ॿी कहिड़ी ॻाल्हि बेअदबीअ में शुमार थी थिए फला व रब्बिक ला युमिनून तुंहिंजे रब जी कसम ये मोमिन न थी हत्ता युहक्किमूक जेसी तोखे हाकिम न बनाए फीमा शजर बैनहुम जेके उन्हनि जा पाण में इख्तिलाफ़ आहिनि अच्छा हाकिम बनाए तो मोमिन थिया सुम ला यजिदू फी अनफुसिहिम हरजम मिमा कज़ैत पोइ हर्ज महसूस न कनि जेको तूं फ़ैसिलो करी माना तुंहिंजे फ़ैसिले खे मञीनि था
तुझे फैसले के मञन पिया इनकार भी कोन था कन मञन था पर तुझे फैसले के रुगो ॾुखियो महसूस कयो त ही नबी छा कयो तर्जुमो जी ॾिसजो हर्ज माना शक वॾी ॻाल्हि आहे शक वारे जी त हुअं ई बख़्शिश कोन्हे पर रुगो हर्ज नबीअ जे फैसले में हर्ज महसूस अलामा मौदूदी जो तर्जुमो वञी पढ़ो अलामा मौदूदी चए थो हर्ज माना अणवणंदड़ माना वणे नथी ॻाल्हि खणे थो पर ॾे थो खणे जो वणे न वणे विच मां गिरो खणे ईअं न अणवणंदड़ ॻाल्हि करे खयईं न नबीअ जे फैसले खे कीअं करे नबीअ जे फैसले खे खणे भई सल्लिमु तस्लीमा ईअं तस्लीम करे जीअं तस्लीम करण जो हक़ हाणे छा अमर बिल मरूफ नेकीअ ते अमल करे बदीअ खां बचाए पाक शइ हलाल नापाक शइ नबी हराम कई हराम समझे खुदा जो बंदो थी रहे नबीअ ते ईमान नबीअ जी इज़त करे माना न ॾाढे ॻाल्हाए न नबीअ खे पाण जहिड़ो सम्झी ॻाल्हाए न नबीअ जे फैसले में हर्ज महसूस करे शक ॿी शइ आहे शक हुई ईमान मां कढी छॾींदो पर हर्ज माना ईमान हूंदे सूंदे ॾुखियो फ़ैसिलो कई न ॾुखियो त उहो माना ईमान नबीअ जे फैसले खे आर महसूस न करे आर त सम्झो न आर अणवणंदड़ अच्छा हलो इज़त बि कयईं पोइ भला कामयाब आहे साईं हाणे साईं मुंहिंजा गॾु आहे सलवात जो मंज़िल वॾी आहे ज़रूर नबीअ जी इज़त कई हुजे न अच्छा ईमान पाण त आणी इज़त बि कनि पोइ कामयाब न अञा बाबा जेतिरा सुवाल हूंदा ओतिरा जवाब लिखबा न 10 पेपर आहिनि भलो 2 टे खणी माप जेतिरा आहिनि उहे त कबा न या न पर जे हफ़्तो सम्झो था चट माना हींअर हिकिड़ो थिए थो पेपर थो करे न पास नंबर नथो खणे भला 30 खई 25 खई 33 न खई ठीकु आहे पर हिकिड़ो अखर ई कोन लिखी आयो आहे उहो त चट थियो न माना हफ़्तो माना ईअं जंहिंजो माना को शइ कोई दाख़िल न थियो खाते खई ॿाहिरि जेको कयईं सभु बेकार जे नबीअ जी इज़त न कई माना हफ़्ते जी माना आहे चट माना ख़ाली पेपर छॾे हूंदे सूंदे माना सभु ख़तम अच्छा इज़त बि कयूं पोइ भला नसरू नबीअ जी मदद कई हुजे नबीअ जी मदद कई हुजे मैदान में नबीअ खे छॾे न ॾिनो हुजे नबीअ खे मैदान में छॾे न ॾिनो हुजे इन त माले गनीमत जी फिक्र हुजे नबीअ जा पिया ॾंद शहीद थियनि हिफ़ाज़त अला हैदर करार हुजे हज़रत अबू दजाना हुजे ऐं किन त इहो बि चयो त हाणे जॾहिं असां आवाज़ हिकिड़ी ॿुधी त नबी क़त्ल थियो चयो तूं हाणे विड़ी छा करियूं हाणे त विढ़ण जो कमु अथव हाणे तव्हांजे जीअण जो कमु कहिड़ो नबी दा कुर्बान थी वञो न या बदिलो वठो ॿियनि खे क़त्ल करे जा तव्हां जॾहिं नबी में रहियो त तव्हांजे जीअण जो कहिड़ो माले गनीमत नबी ॿिन खे झले छॾियो हो त 50 माण्हू ॿियारे न जेताईं जेको हेठि जंग में माले गनीमत हूंदो न जेतिरो विढ़ण वारनि खे हिसो मिलंदो तव्हांखे बि एतिरो मिलंदो ठीकु आहे पर हेठि हाली काफ़रनि जा पेर निकिता न त माले गनीमत मुस्लमाननि मेड़ियो जेका तारीख़ जी ॻाल्हि तूं करियां त मथां हू लही आया जिन खे नबीअ रोकियो त लहिजो न हू जो लही आया त मथां जॻह थी ख़ाली त ख़ालिद बिन वलीद मथां अची हमलो कयो हाणे ओचिती न उन में कंहिंजो त ॾोह कोन्हे मथां ओचिती तलवारूं त सभु को जान त बचाईंदो न को केॾांहुं को केॾांहुं ठीकु आहे हा पर हैदर करार ईअं बीठो इन जो कंहिंखे बि इनकार कोन्हे त को हैदर करार कोन बीठो ऐं इन जो बि कंहिंखे इनकार कोन्हे त के नबीअ खे कोन छॾे विया
भला ठयो इते असी कोन था चऊं भला खंदक त सिधी ॻाल्हि आहे न सॼो पे अमर बिन अब्दो त मुसलमानो अचो जा मूंखे दोज़ख में मोकिलियो तई था चओ न काफ़रनि मां को मरंदो त दोज़ख में वेंदो अचो मूंखे दोज़ख में मोकिलियो तई था चओ तव्हां मां को मरंदो त बेश्त में वेंदो अचो मुंहिंजे हथां बेश्त में वञो उते त को बेश्त में वञण लाइ बि तयारु न हुजे जोको दोज़ख ऐं जन्नत जी तक़सीम करे जे तोखे होॾा थो मोकिलिया हिननि खे पचायां तक़सीम मुंहिंजो मौला तक़सीम करणो या अली अंत क़सीम नार त नबीअ जी मदद करणी आहे नसरू नबीअ जी मदद कई हुजे नसरू नबीअ जी मदद अच्छा हाँ नेकीअ ते बि अमल करे बदीअ खां पाण खे बचा पाक शइ खे हलाल करे नापाक शइ खे हराम करे छॾे पाक शइ खे हलाल करे खाए अल्लाह जो बंदो अज़ान ॿुधई मस्जिद में जे घर आहे त घर मुसलो विछाए बीठो आहे सभु शयूं नबी जेको मक़सदु हो न उहो ई पूरो पियो करे नबीअ जो पैरोकार थियो बीठो नबी जी इत्तिबा करे नबीअ ते ईमान बि अथसि नबी जी इज़त बि करे पियो नबी जी नुसरत बि कयईं मैदान न छॾियईं सलमान फारसी थी बीह रहियो अम्मार अबू ज़र थी बीह रहियो हाणे कामयाबु आहे हाँ जे सलमान के पंहिंजी सलमानी बचाइणी आहे जे अबूज़र के पंहिंजी अबूज़री बचाइणी आहे जे अमार के अमार थी रहणो आहे त वतबउ नूर लज़ी उनज़िल मअहू हबीब इत्तिबा कनि उन नूर जी जेको तोसां गॾु आयो नेकी तो ॾसियनि उहा तुंहिंजी ॾसियल खणनि था बदीअ खां तो रोकियनि उहा रोक तुंहिंजी चवंदा तुंहिंजे करे असीं छॾियूं था पाक शइ जंहिंखे तो करे हलाल कयो तुंहिंजे करे खणनि था तो अल्लाह जो बंदो बनाइनि ज़ंजीरूं ग़ुलामीअ जूं हटाइनि उहो आज़ादी क़बूल कनि था ठीकु आहे तो ते ईमान आणीनि था तुंहिंजी इज़त कनि पिया तो था जान क़ुर्बान कनि पिया बाक़ी इहो कमु नथा कनि जो तूं तो चई न अलीअ मिनी वा न मिलो अली मुंहुं मां आहे ऐं अलीअ मां पोइ तुंहिंजी इत्तिबा कंदा जे तुंहिंजी वाक़ई में इत्तिबा तुंहिंजे करे कंदा त अलीअ जी पैरवी कंदा अलीअ खे छॾे न ॾींदा त तूं त ॿुधाइनि पियो त अली मुंहुं मां आहे ऐं अलीअ मां अली मुंहुं मां ऐं अबी तूं त ॿुधाइनि तूं मुंहुं मां ऐं अली तूं मुंहुं मां ऐं तो मां रुगो एतिरो थोरी नबी फरमायो जी या अली अज़मुक अज़मी या अली लहमुक लहमी या अली दमुक दमी या अली जिस्मुक जिस्मी या अली रूहुक रूही नफ्सुक नफ्सी वराए वराए नबी चए या अली मूं हिकिड़े वीचारे खे ॾिठो ॾाढो नेक माण्हू हो ॾंदड़ लाइ वरी अलॻि खीसो रखियल मुंहिंजी अलॻि खीसो रखियल अथई की बाबा ही सुन्नत आहे संभालणी आहे मुंहिंजो सभु सुन्नतूं संभालण वारा हिकिड़ो भेरो त या अली बि चओ या बि नबी भाई जाली त नबीअ चयो आहे न नबी बि चए अली जो मिनी वाना हाणे उहो वतबउ नूर लज़ी उनज़िल मअहू इत्तिबा कनि उन नूर जी जेको नबी चए थो अल्लाह चए थो जेको अबी तो सां आयो नबी बि नूर भाई तूं ॿुधो न कद जाकुम मिनल्लाह नूरुम व किताब मुबीन किताब सां गॾु जेको नूर आयो आहे मुहम्मद हाणे वरी मुहम्मद सां जेको नूर आयो मुहम्मद चए थो अना व अलीयुन मिन नूर आऊं ई अली हिकु नूर मां आहियो मूंखे त ताजुब आहे जंहिं अलीअ बदर में उहद में खंदक में ख़ैबर में मुसलमाननि खे बचायो पे रसूल ख़ुदा खां पोइ वरी अॻिते हलियो न पहिरीं हुकूमत में जंग का मुसलमाननि जी न ॿी हुकूमत में का जंग मुसलमाननि जी पोइ हुकूमत था न टी अली मौला 4 साल 9 महीना जमल पोइ अलीअ सां सिफीन पोइ अलीअ सां नहरवा पोइ अलीअ सां अलीअ मुसलमाननि जो ॾोह कहिड़ो कयो उहो त तव्हां जेके अहले इल्म उन्हनि खां पुछो त अलीअ मुसलमाननि जो ॾोह कहिड़ो कयो न असीं अली हक़ ते था मञो त बातल खे छॾियो न दुनिया वारनि सम्झो त अली हाणे 60 साल जो जवानी अथसि तॾहिं ते मैदान में मुक़ाबला कई मरहब ऐं अमर बिन अब्दुल सां पोइ उन वक़्त जा ॿिया जवान बि वञनि न ॿिया उन वक़्त जवान थोरी आहे वॾी उमिरि जा पोइ अली त वॾी उमिरि जो थी वियो त पोइ अलीअ कंहिंखे मैदान में बीहण कोन ॾिनो जमल में त अली 60 साल जो
हां 60-61 साल जो अली छा विढ़ंदो पर मैदान में काहे पियो तो कंहिं में बीहण जी हिम्मत न हुई। हां मैदान में निकतो न आयतुल्ला असद अली खामनाई पंहिंजे तक़रीर में बयान था कनि अली जी तलवार हली न सिर धड़न खां ईअं पे धार थिया जीअं उस में दर खोलबो न पोइ उस में मिट्टीअ जा ज़रात नज़र आया ईअं पे सिर सिफीन में तो अञा जो अली पीर सन अली पर के सामू वरी शर्त तो अली मैदान में न लाए। हजरत इब्ने अब्बास 4 पहलवान कत्ल कया 4 ही भाउर उन जो पहलवान पी 4 पुट फत कंदे ॾिठई संभाले कोने में पानी के यक दम लथो मैदान में मौला अली ॾिठो हाणे यो चैन जे पलांदला लथो आहे इब्ने अब्बास सां मिलला इब्ने अब्बास के घुराए मुझे मौला उन जे खीमे में मौला निकाब उन जो ॾई अली मौला पाण मैदान में लथो आदिल इमाम इनके 4 मौक़ा ॾिना त 4 पुट क़त्ल थिया अथसि भले 4 वार करे जेको झेड़े में भी अदल करे अहिड़ो इमाम वरी उम्मत खे सम्झ में कोन पियो अचे। हुन 4 वार कया हिकिड़ो गुथो ॿियो गुथो टियों गुथो चौथों गुथो अलीअ जे हथ में तलवार ईअं जीअं खिमण चमकंदी आहे न इए जंहिंजे गर्दन मां गुज़री उनखे बि तॾहिं ख़बर पई जॾहिं घोड़ो हलियो जिस्म लुॾियो गर्दन किरी ओ ॾिसण वारनि जो अली मैदान में अची वियो जंहिंजो न अली कोन्हे इब्ने अब्बास ईअं थोरी तलवार हलाईंदो लॻण वारे खे बि तॾहिं ख़बर पई जॾहिं घोड़ो हलियो ईअं गर्दन मां गुज़री वियो घोड़ थी वियो हाकिम शाम ॿुधो यज़ीद जे पीछे घोड़ छा थियो जो घोड़ ते अॼु चवंदा अली मैदान में अची वियो जी पोइ अची ॿिया चवंदा अली कोन्हे आऊं तो ॿुधायां त तव्हांखे ख़बर हुननि सम्झो इहो अलाए वेंदो अलाए जे आऊं तो ॿुधायांव जे हा ॿुधाए छा ॻाल्हि आहे जे गॾिजी सॼी हमिलो करियोसि कहिड़ो बि पहलवान हूंदो न त लश्कर सां थोरी मोह ॾींदो वेंदो हलियो जे विड़ियो त पासो वठी विढ़ंदो जे अली हूंदो त लश्कर जे विच में काहे दुश्मन अल फज़लो मां शहादत बिल अदाओ उही फज़ीलत जो दुश्मन भी गवाही ॾे लश्कर थी आयो मुझे मौला लश्कर जे विच में काहे लश्कर ॾिठो त हाणे अली घेरे मां केॾां वेंदो चओ तरफ़ घेरो ॿधो पर हिननि खे इहा ख़बर कोन हुई शादी जंगे उहिद में कोन आहे त उहो अली उहिद में अली 2 कम बि पिया कया जो नबीअ जे हिफ़ाज़त लाइ चो तरफ़ घोड़ो पे डोड़ाए ईअं जीअं काबे जो तवाफ़ कबो हां नबीअ जे हिफ़ाज़त लाइ घोड़ो बि डोड़ाए पे चो तरफ़ काफ़रनि जो घेरो टोड़ियईं पे घोड़ो डोड़ाए पे गर्दनूं उॾाई पे जंहिं अलीअ खे 2 कम ॾुखिया कोन ते लॻा उन अलीअ खे हिकिड़ो कमु कहिड़ो ॾुखियो लॻा हां त रुगो घेरो ई टोड़णो आहे अली घोड़ो डोड़ाईंदो रहियो गर्दनूं उॾाईंदो रहियो गर्दन उड़ंदियूं रहियूं न त इहो लश्कर चो तरफ़ वारो घेरो वञी थियो टोलो अॻियां अली टोले जे पुठियां केॾा करे जो ख़बर पइजी अली मैदान में अची वियो माना दुनिया अलीअ खे इस्लाम सां जिन वास्तो न रखियो इन्हनि बि रिसर्च करे चयूं त अली आहे गल में पढ़ने वाले के अली समझ में कोन आहे इस्लाम जे सभिनि जंगनि जी ख़बर अथसि बदर में जे 70 काफ़र क़त्ल था थियनि अकेलो अली 5 पीउ अली तो क़त्ल करे उहिद में जीअं अली विढ़ियो केरु ईअं न विढ़ियो खंदक में केरु वञे ई कोन पियो वरी उन अलीअ सां अॻिते मुसलमान आम माण्हुनि जा थोरी जहिड़ा ख़ासि अलीअ जे मुक़ाबले में आया ऐं दुनिया अॼु उन्हनि खे त बचाइण में लॻी पई आहे न भाई पोइ इन हू त नबीअ जा बचा पुसी विया हाणे वरी मातम वारनि ते एतिराज़ एहसान आहे तव्हां ते मातमदारनि जो तव्हांखे ख़ानदान रसूल जी अज़मत सम्झायूं के मातम खां रोकण वारा उन्हनि खे दर्स वठणु खपे मातमदारनि खां जे मातम न हुजनि मजलिसूं न हुजनि नुहा न हुजनि ॿियनि कमनि ते एतिराज़ कोन्हे जुआ ते कॾहिं एहतजाज आहे जुआ बंदि करायो ग़लति कमु आहे न शराब बंदि करायो ॻाल्हि सम्झ में अचे पई ही जेके बि मातम ने इन्हनि ते एतिराज़ छो न छो मातम का त हक़ीक़त खोले थो न
खुशी हूंदी न खुशी साज़ वॼंदा सभु को चवंदो का खुशी आहे पर रोज़ थींदो न ओड़े पाड़े में सभु को पुछंदो रोज़ छाजो आहे रोज़ छाजो आहे माना मातम ते सभु को पुछे थो ही मातम छाजो आहे अदा ही मातम नबीअ जे घर जो नबीअ जा बच्चा उम्मत कुही छॾिया कलमो पे नबीअ ते पे पढ़ियो बच्चा पे नबीअ जा पे उठो नबीअ जो न्याणियूं कैद करे बाज़ारनि में घुमायो ही मातम उन्हनि लाइ पिया करियूं नबीअ जे न्याणे जे सिरनि था चादरूं लाहे विया मातम असीं उनजो पिया करियूं नबीअ जा न जवान छॾियूं न सगीर छॾियूं असीं मातम उन लाइ पिया करियूं नबीअ जो नवाज़ो जंहिंजे गर्दन खे नबी चुमंदो उनजो सिर नेज़े ते खणी घुमायो असीं मातम उनजो पिया करियूं रुगो उनजो सिर जिस्म खां जुदा कोन कयो उनजे जिस्म ते घोड़ा ढोड़ायो असीं मातम उनजो पिया करियूं कंहिं इहो कयो कयो कलमे पढ़ण वारनि इहो कमु कयो छा नबीअ जे नवाज़े दीन छॾियो छा न न उन त लाश बि खयां पे निमाज़ बि पढ़ी पे उन त लाश बि खयां पे निमाज़ बि पढ़ी पे दीन ते एतिरो त हो जो क़ुरान नेज़े जे लोक ते पढ़ी पे अहिड़ो को दीनदार हूंदो जो सिर जिस्म खां जुदा हुजे त बि क़ुरान खां जुदा न हुजे छा नबीअ जूं न्याणियूं छा शाम जी बाज़ार सजाइजे पई जना यज़ीद जो कहिड़ो ॾोहो बाज़ारूं त यज़ीद सजरायूं न त नबीअ जूं न्याणियूं मटी यज़ीद जी दरबार ऐं उन में नबीअ जूं न्याणियूं ही त जॾहिं मौला सजाद ख़ुतबो ॾिनो उन तक़रीर खे बि रोकराइण लाइ मौज़न खे चई अज़ान ॾे इमाम ज़ैनुल आबिदीन पुछियुसि त इहो मोहम्मद तुंहिंजो जद आहे या मुंहिंजो जे तूं थो चई तुंहिंजो त कूड़ थो ॻाल्हाए ऐं जे चवंदो मुंहिंजो जद त जे हींअर मुंहिंजो जद तोखां पुछे त मुंहिंजे न्याणियुनि तुंहिंजो कहिड़ो ॾोहो कयो जो उन्हनि खे क़ैद में रखियो अथई कहिड़ो जवाबु ॾिने माण्हुनि में उछकारूं पइजी वियूं न रोअण त हक़ीक़त था ज़ालिम जे ज़ुल्म तां पर्दो थो हटाए न ऐं रोकण वारा बि मख़सूस माण्हू हूंदा सभु को तव्हांखे कोन रोकींदो छो जिन खे ही रोअण पिटण जिन हक़ीक़त राज़ खोले थो न जेके राज़ नथा खुलण ॾियनि उहे ई रोकींदा ॿिया कोन रोकींदा जॾहिं रिहाई बि थिए न त इहो काफ़िलो जेॾी महिल निकितो निकिरण जे टेम ते मौला सजाद के साइण ज़ैनब चे पुट तुंहिंजी मां उमे रुबाब न आहे जे अम्मा उहा रस्ते में नंढड़ी क़बर आहे उन ते वेठी आहे उनखे उते ई वठी हलंदा सभु बीबियुनि मौला सजाद सां आयूं त साइण उमे रुबाब क़बर ते किरियो पई आहे इहो चए पई सकीना तूं चयो न घर कॾहिं हलंदासीं पोइ घर हलण जो टाइम थियो आहे त तूं सुती छो पई घर हलण जो टाइम थियो तूं सुती छो पई ॾिस न केरु वठण आया अथई पुफियूं पुफियुनि खे जवाबु ॾींदी भाउ सजाद वठण आयो अथई उनखे तूं जवाबु ॾींदी सभिनी बीबियुनि गॾिजी साइण उमे रुबाब खे संभालियो साइण खे वठी काफ़िलो हलियो उन जॻह ते पहुतो न हिकिड़ो रस्तो हुयो मदीने ते वियो हिकिड़ो करबला मौला सजाद पुछियो पुफीअ मां पहिरीं मदीने हलूं पहिरीं करबला जो पुट असां लाश त ॾिठा पर क़बरूं कोन करबला हलंदा काफ़िलो करबला ॾे रवानो नबीअ जो सहाबी प्यारो सहाबी हज़रत जाबिर बिन अब्दुल्ला अंसारी पहिरियों ज़वार मौला हुसैन जो मुफ़स्सिर क़ुरान अतिया कूफीअ सां गॾु करबला पहुतल हो जंहिंजे ज़ियारत जो तरीक़ो इहो किताबनि में लिखियो हुयो ज़ईफ़ीअ जे करे सहारो ते वरितई या नज़र घटि हुजण जे करे अत्या खे चई त मूंखे फुरात ते वठी हल फुरात ते अत्या वठी वियसि गुस्ल कई गुस्ल करण खां पोइ जेका चादर अस न हुनखे अहराम वांगुरु हज जो अहराम ॿधबा ईअं अहराम ॿधई अत्या खे चई मूंखे क़बर हुसैन ते वठी हल क़बर हुसैन ते जेॾी महिल अत्या अची हथु रखारायसि टे भेरा कई या हुसैन या हुसैन या हुसैन हौस शुएस हलियो गश्ती हो नबीअ जो साहब गश्ती हो न अत्या मथा पानी छड़कियुसि रोए पियो पानी पियो छड़कियुसि हज़रत जाबिर हौशम आयो हौशम अचण शर्त चई कहिड़ो वक़्तु अची वियो दोस्त सलाम पियो करे सॾे पियो दोस्त जवाब नथो ॾे सलाम जो जवाब नथो ॾे वरी रोई पंहिंजे पाण खे चई जाबिर जेको सर तन खां जुदा करायो सर तन खां कटायो सुतो पियो हुजे भला उहो तोखे कहिड़ो सलाम जो जवाबु ॾे
ये चई वरी जाबिर गश्त वरी अत्या पानी छड़कियो एतरे मादर जाबिर जे कनन ते वाह हुसैना वाह अकबरा वाह कासमा जो आवाज फरियाद ये हुई वाह हुसैना वाह अब्बास जाबिर जो अत्या के मुके परे वठी नबी जे ल्याले जो आवाज मुझे कनन ते न पहुंचे अत्या एक पासे ते वठी बीबी आयो पाने के कपड़े हुसैन दे किराए छड़ियो एकड़ियो गश्ती वना मातम करे रोई सिर पिटे बी उन ते पानी छड़की ना वरी वो गश्ती वना वरी जगह होश उन ते पानी छड़की ना मौला सज्जाद वनी हदर जाबिर जे उछगार ते उते गड्या रोई बी एक बे के भाकुर पाए रोण लगा चेदाना जा साहबी केरो पासो तो करे तुझे नबी जो न्याणियो बाजार उड़सी यजीद जे दरबार में सिया जेडी मल बीबी इमाम हुसैन जे कब्र ते मातम कयो रुनियो उन का पो मौला सज्जाद के जो असा के अब्बास जे कब्र ते वठियो बीबी हलियो था न साण ज़ैनब बीबी जे अग्या थी बीठी जो साण छा गाल जी गाल ई आए ता ते जेके वेण कया मु ता के झलियो कोन जो न जे पर कब्र अब्बास से एकड़ो वेण न कजो जेके वेण खपन वसे कजो एकड़ो वेण न कजो जो साण केड़ो जी इयो वेण न कजो अब्बास तुजी सकीना शाम में छडे आई टे रोज ही मातम जो मौला सजाद तो बीबिन जा रूह परवाज न करे वजन चे हलो तहार मदीने हलो साण उमेर बाब जो पुट सजाद मुखे करबला छडे वन जमा छो जी मदीने मुझे छा मुझी सकीना शाम में मुझो असगर करबला में मुझो हुसैन करबला जमा मुझी गैरत गवारा कोन थी करे ताके अकेली के छडे वना तू इते वे छा कंदी चाऊ कब्र हुसैन जी मुजावर थी वेदस बुहारी निस पानी छड़की दस मौला जोरी पंजे वालदा के वठी निकता बियो बीबी गड मदीने जे पहरा बस ब जुमला टे मदीने जे पहरा काफिलो जी मल रुकियो बशीर के मौला चो वने मुनादी दे हुसैन जो काफिलो पहुंची गयो बशीर बनी आशे ने मोले में मुनादी दींदो वने न जदों हुसैन जो काफिलो पहुंची गयो हुसैन कुसियो त किन पहिरियों जुमलो बुधो किन बियो बुधो किन बई बुधा हजरत मोहम्मद बिन पे पहिरियों जुमलो बुधो त हुसैन जो काफिलो पहुंची गयो त ॾिठी मस्तूरा जो तैयार थी इन में देर लगंदी ऐं जल्दी इलाही वक्त थियो पंहिंजे भाउ खे वञी ॾिसां ॿियो जुमलो ॿुधई कोन हुसैन कुसियो घोड़े ते चढ़ी तकड़ो निकितो न शहर जे ॿाहिरां जिते काफ़िलो मौला सजाद खे ॾिठई सुञातई कोन पुछेसि किथे आहे मुंहिंजो भाउ हुसैन मौला सजाद चयसि हुसैन कुसियो हुसैन कुसियो अब्बास कोन हो छा कि अब्बास बि कुसियो कि अब्बास बि कुसियो मुंहिंजो भेणो किथे हल हाल अहिड़ो थियो न बीबी जो सुञाणन जो हिकिड़ो नंढड़ो शहज़ादो साण उमिरि बनीन जे कदमनि सां लिपटी रोई अची चई ॾाॾी अम्मा चई पुट तूं केरु चई अम्मा तुंहिंजे अब्बास जो फज़ुल आहे ही सुञाणप अहिड़ी थी वई ॾुखी जो हज़रत मोहम्मद बिन हनफिया पुछे पियो मौला सजाद खे कोन पियो सुञाणे चई मुंहिंजूं भेणूं किथे आहिनि चई यज़ीद जी दरबार ॾिसी रिहाई थी तन क़ैद मां ही मूंसां गॾु आयूं आहिनि मोहम्मद बिन हनफिया जीअं ई ॿुधो न यज़ीद जे क़ैद मां रिहाई थियनि किरी पियो घोड़े मौला सजाद अॻिते वधी पंहिंजे चाचे जो सिर गोद में रखियो गोद में रखी पंहिंजे चाचे खे होश मां ॾेई आवाज़ में चाचा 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 जीअं न अखियूं खुलियो मोहम्मद बिन हनफिया जो सुञातई कोन चई तूं केरु मूंखे चाचा चाचा पियो चई चई तूं केरु मूंखे चाचा चाचा पियो चई चाचा हू तुंहिंजो सजाद आहियां चई पाण खे बि ॾिस तूं पीर सन मुंहिंजो सजाद 22-23 सालनि जो जवान ॼण आऊं सजाद खे सुञाणा कोन जो तूं तो चई आऊं सजाद आहियां तोखे ख़बर आहे सजाद मूं पंहिंजे हथनि सां पालियो तूं तो चई आऊं सजाद आहियां पंहिंजी उमिरि बि ॾिस चई चाचा ॿुधंदे मुंहिंजो इहो हाल छो थी वियो आहे चई छो थी वियो आहे
चई जेको जुमलो तू ॿुधी